नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं शिवम साहू, आज मैं मौजूद हूँ बूढ़ा तालाब के पास श्याम टॉकीज रायपुर में। जी हाँ संगवारी हो, आज यहाँ पे लगने वाला है महूँ दिल वाला तहूँ दिल वाली जबरदस्त फिल्म, जेमे जम्मो कलाकार मन आज यहाँ पे प्रीमियर शो में पहुंचने वाला है, जेकर आज पहला दिन हरे ये फिल्म के। तो का कुछ खास ये फिल्म में होने वाला है और कैसे पब्लिक के रिस्पांस मिली, सब चीज जानकारी लेबो। अभी जम्मो कलाकार मन पहुंचे तो उकर मन से मिलथन, गोठ बात करे के प्रयास करथन। तो चलो आज की वीडियो ला शुरुआत करथन। तो फाइनली आप मन पोस्टर देख सकते हो, बहुत सुंदर से यहाँ पे पोस्टर आप मन ला नजर आही। फाइनली हम मन मौजूद हन श्याम टॉकीज के जस्ट फ्रंट में। चलो अंदर चल के, ले चल के दिखाए के प्रयास करथन कि कौन कौन कलाकार यहाँ पे पहुंच चुके हैं। बहुत जबरदस्त माहौल बनते हुए आप मन ला नजर आही। तो संगवारी हो, फाइनली ये फिल्म के सर हमारे साथ मौजूद है। सबसे पहले स्वागत है सर आपके छोटे से परिचय। धन्यवाद, जय जोहार। मोर नाम आयुष है और मोर फिल्म लग चुके हैं महूँ दिल वाला तहूँ दिल वाली। जी, तो आज आपके फिल्म के पहला दिन है, आज प्रीमियर शो है, तो का कुछ खास आपके मन में हलचल होवत हे? बहुत, मतलब ऐसे ही होथे कि हमन मतलब रात भर त यही चलते रहिथे दिमाग में कि का होही, कैसे होही, कैसे रिस्पॉन्स आही। मगर अभी थोड़ा भीड़ वीड़ देख के अच्छा लगत है। बढ़िया बढ़िया फिल्म बने है, आप मन देखो, आप मन ला मजा आही। जी जी सर, सबसे पहले बहुत बहुत बधाई हो आप मन ला ये धन्यवाद, फिल्म के लिए। धन्यवाद। चलो ठीक, धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। माहौल आप मन ला दिखाए के प्रयास करो तो कुछ सुंदर से यहाँ पे माहौल आप मन ला देखे ला मिली, भीड़ भड़ाका आप मन ला देखे ला मिली। लगातार फिल्म के स्टार कास्ट मन यहाँ पे आते हुए आप मन ला नजर आही। तो संगवारी हो, अपन बीच फिल्म के एक स्टार करण खान सर जी भी मौजूद है, आ चुके हैं। तो सबसे पहले सर से बात करें। सर, बहुत बहुत स्वागत है सर। संगवारी हो, देख सकते हो सर मन के क्रेज आप मन ला बहुत जबरदस्त तरीके से दिखाई दी। सर, बहुत बहुत स्वागत है सर आप मन के। धन्यवाद, धन्यवाद भाई। ये फिल्म के बारे में का बोलना चाहते हो सर? बहुत बढ़िया फिल्म आज रिलीज होवत हे। जी। महूँ दिल वाला तहूँ दिल वाली। और मोर बर खुशी के बात है कि ये फिल्म के मैं एक हिस्सा बने हूँ। जी, जी। और इसने पब्लिक के मया दुलार तो लगत हे कि बढ़िया मिलने वाला है। ये फिल्म में आप मन के कुछ नया किरदार देखे मिलत हे, एकर बारे में का बोलू आप मन? हाँ, बिल्कुल, किरदार यार, मोर तो, बोले जाए तो अपन लाइफ में मैं अपन हीरो अपन पिताजी ला मानता हूँ, और पिताजी ही असली हीरो रहिथे, और पिताजी की भूमिका में हूँ मैं। जी, जी। ठीक है सर, बहुत बहुत बधाई हो। Thank you, thank you, thank you, thank you. Satish Jain sir जी के भी आगमन बहुत शानदार तरीका से आप मन देख सकत हो। साथ में आप मन ला सुनील सोनी सर जी के भी आगमन देखे ला मिली। मतलब जम्मो दिग्गज कलाकार मन एक के बाद एक यहाँ पे आप मन ला आते हुए नजर आही। तो संगवारी हो, हमर बीच मौजूद है हमर आदरणीय सतीश जैन सर जी। सर, सबसे पहले स्वागत है आप मन के। बधाई हो सर। संगवारी हो, देख सकते हो लगातार। सर, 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 बहुत बहुत स्वागत है सर आप मन के। Thank you, thank you. Sir, का बोलना चाहते हो फिल्म के बारे में, बताओ। मैं बोलना चाहता हूँ कि बहुत अच्छी फिल्म है। जी। और सब लोगों को देखनी चाहिए। जी, जी। एक अच्छी एंटरटेनिंग मजेदार फिल्म है। जी, जी। और उसके आगे सतीश जी बोलेंगे। सर। और ये नीरज जी हैं, इस फिल्म के राइटर, डायरेक्टर, प्रोड्यूसर सब हैं ये। जी, जी। और इन्होंने बहुत खूबसूरत फिल्म बनाई है। और इसके पहले इनकी आई थी फिल्म तहूँ कुंवारा महूँ कुंवारा। जी। महूँ कुंवारी। महूँ कुंवारी। वो फिल्म आई थी इनकी। और हिंदी फिल्मों में और टेलीविजन में बहुत सारा काम किए हुए। जी, जी, जी। तो मैं इनका फैन हूँ। ये मिलिट्री मैन है। जी, जी, जी। और ये जो फिल्म है, इसके गाने सुपरहिट हो चुके हैं ऑलरेडी। जी, जी। और ट्रेलर बहुत ही लाजवाब आया है। जी। गाने तो सेमर कांटा तो देख रहे हो, 2-2 लाख रोज जा रहा है। जी, जी, रोज 2-2 लाख व्यूज जा रहे हैं उसके। बिल्कुल, बिल्कुल। मुझे पूरा विश्वास है कि ये पिक्चर बहुत अच्छी जाएगी, बहुत अच्छी चलेगी। ये मेरे दोस्त राखी की फिल्म है। जी, जी। ये सतीश जी का बड़प्पन है, वो बोल रहे हैं वो मेरे फैन है, सब जानते हैं, पूरी इंडस्ट्री सतीश जी के फैन है। यहाँ सब एक से बढ़ के एक है ना सर। तो बहुत बहुत बधाई हो सर आप मन ला। अपन बीच गरिमा दिवाकर जी के भी आगमन हो चुके हैं, साथ में मोना सेन जी के भी आगमन होवत हे। आप मन देख सकते हो, बहुत जबरदस्त तरीका से यहाँ पे माहौल बनते हुए आप मन ला नजर आही। बहुत ही जबरदस्त माहौल आप मन ला यहाँ पे देख सकते हो। लगातार एक से बढ़ के एक दिग्गज यहाँ पे आते हुए आप मन ला नजर आही। तो संगवारी हो, हमारे साथ मौजूद है छत्तीसगढ़ के जाने माने गायिका गरिमा दिवाकर जी। तो सबसे पहले स्वागत है आप मन के। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद चाचू। संजय महानंद जी के भी बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद, धन्यवाद। आज हमर पिक्चर रिलीज होवत हे। जी। महूँ दिल वाला तहूँ दिल वाली। जी। ये पिक्चर के आप मन दू ठन जो सुपरहिट गीत ला सुने हो, बिल्कुल। मतलब गरिमा के आवाज में। बिल्कुल, सुपरहिट है, जेकर लिए बहुत बहुत बधाई हो सबसे पहले। बहुत बहुत, बस पिक्चर में भी दर्शक मन के वैसने प्यार और मया मिला है। जी। और ऐसने उम्मीद करत हन। जी, जी। तो आप मन से सबसे आग्रह है कि भाई अपन अगर रायपुर वाले हो तो श्याम टॉकीज में देखो, सिटी सेंटर मॉल में देखो, कलर्स मॉल में देखो। बिल्कुल। और अगर दूर दराज के हो तो अपन पसंदीदा सिनेमा हॉल में जाओ और अपन ये पिक्चर महूँ दिल वाला तहूँ दिल वाली देख के भरपूर मया दो। बिल्कुल, आप मन का बोलना चाहत हो? मैं भी यही कहना चाहूँ कि अपन मया दुलार आशीर्वाद जैसे सबो कलाकार मन ला देत आत हो, ओकर मन के मेहनत ला भी देवो। फिल्म ला देखे बर जरूर आवो, अपन पूरा परिवार के साथ में आवो और फिल्म ला देखो। डिफरेंट काइंड ऑफ फिल्म हवय, मजा आही आप सब। सेमहर कांटा के बारे में का बोलना है, तेला एक बार बताओ। सेमहर कांटा गड़ जथे तो गड़ ही जथे और बहुत दर्द देथे। और आप सबो जन ला ये गीत हा बहुत पसंद आए हे। आप सबो जन के बहुत मया दुलार आशीर्वाद मिलत हे। एमएस म्यूजिक मा गीत हा रिलीज हो हे और बहुत अकन रील बनत हवय, तो मैं सबो जन ला बहुत बहुत धन्यवाद देत हूँ। जी, बहुत बहुत धन्यवाद आप लोगों को। जय जोहार। और आप मन ला यहाँ के माहौल दिखाए के प्रयास करत हूँ, बहुत ही जबरदस्त तरीका से आप मन ला यहाँ माहौल बनते हुए नजर आथे। जम्मो कलाकार, स्टार कास्ट, सिंगर सब यहाँ पे मौजूद है और बारी बारी से आवत भी है और बहुत ही सुंदर माहौल। यहाँ पे लोगन के भीड़ बीच छालीवुड फिल्म इंडस्ट्री के दिग्गज कलाकार, भीष्म पितामह कहे जाने वाले मोहन सुंदरानी दादाजी के भी आगमन हो चुके हैं, जो कि कलाकार मन के साथ साथ में हवे। आप मन देख सकते हो, लगातार आप मन ला व्यू दिखाए के प्रयास करत हो बहुत सुंदर से यहाँ पे। संगवारी हो, हमर बीच ये फिल्म के अभिनेत्री जी भी मौजूद हवे, तो बारी बारी से गोठ बात करथन, का कुछ खास ये फिल्म में होने वाला है, का अभी उकर मन के मन में चलत हवे ये फिल्म ले लेके, ओला जाने के प्रयास करथन। तो मैम, सबसे पहले स्वागत है आप मन के। ले लो, ले लो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और का चलत है आप मन के मन में ये फिल्म ले लेके, तेला बताए के प्रयास। मैं बहुत एक्साइटेड हूँ अपनी फिल्म के लिए। जैसे आप भीड़ देख ही रहे हो, बहुत, मतलब, मैं तो सबको पर्सनली thank you बोलना चाहती हूँ। आप लोग आए अपना टाइम निकाल के हमारी मूवी के लिए, और यहाँ धक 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 हो रही है, जल्दी से मूवी देखना है और बस सबके रिएक्शंस देखना है, कैसी लगी सबको मूवी। सबसे पहले ये सेमहर कांटा मिलियंस में चलत हे, ओकर लिए आप लोग बहुत बहुत बधाई हो। Thank you so much. का बोलना चाहत हो सेमहर कांटा के बारे में? सेमहर कांटा हमें स्टार्टिंग से, जब हम गाना बना था, स्टार्टिंग से ही पता था ये सुपर से डुपर हिट होने वाला है। रॉकी सर ने पहले ही बोल दिया था। मेरे को था कि रोमांटिक सॉन्ग्स है, बट रॉकी सर ने बोला सब जाएगा, बट ये जो जाएगा ना, ये एकदम ताड़ू फाड़ू जाएगा। सही बात। तो वही हुआ। आगे आप मन के का प्लान है? फिल्म में तो बहुत अच्छा रिस्पांस मिला था, जैसे कि देखा था ना, आगे का प्लान है आप मन के? आगे कि सब के दिल जीत के उसके बाद छत्तीसगढ़ी मूवी आगे मैं करूंगी, और मैं थोड़ी थोड़ी छत्तीसगढ़ी सीख भी रही हूँ, तो अभी है प्रॉपर कि हाँ, पक्का करूंगी मैं। जी, ये फिल्म के बारे में आप मन आपके दर्शक मन ला का बोलना चाहत हो? मैं बस ये बोलूंगी कि मतलब सब देखिए, सारे आज जो आए हैं, आओ, सारे आओ। तो सब मूवी देखिए, जैसे सारे आए हुए हैं, उसके बाद सब शेयर करो, सबको बोलो कि आओ मूवी देखो, बहुत प्यारी मूवी है, बोरिंग मूवी नहीं है, बोर नहीं होगा, बहुत एक्शन, प्यार, एवरीथिंग जो आजकल के लोगों के लिए मूवी होती है ना देखने के लिए, तो वैसी ही मूवी बनाई है। और कल हम लोग आ रहे हैं सारे पीवीआर जो भी सिनेमाज में लगे हैं, तो सबसे मैं मिलूंगी भी, तो प्लीज कल सैटरडे जरूर आइएगा आप लोग। तो संगवारी हो, अपन बीच प्रोड्यूसर सर जी भी मौजूद हवे। तो सर, सबसे पहले स्वागत है आप मन के। जय जोहार भाई, धन्यवाद। आप मन के फिल्म आवत है, सबसे पहले ओकर लिए आप मन ला बहुत बहुत बधाई हो। धन्यवाद भाई, बहुत बहुत का बोलना चाहत हो ये फिल्म ला लेके आप? बहुत मेहनत करके बहुत एंटरटेनिंग फिल्म बनाए हैं, पूरा परिवार के साथ देखे के लायक है और बहुत मजा मिलने वाला, फुल एंटरटेनमेंट है, फुल पैसा वसूल फिल्म है। तो अपन आप मन के टाइम खराब नहीं जाही, मजा आही। और मोला पता है, एक घाव देख लूहू ना तो कई घाव देखे के मन करही। तो आओ सब झन पूरा परिवार के साथ आओ और फिल्म ला देखो। बिल्कुल सर, जैसे कि हमन बाकी फिल्म में देखन कि एक झन स्टार कास्ट रहे, एक झन हीरो रहे, आप मन तो ये फिल्म में पुराना जितना भी हीरो रहे, सब ला एक साथ घुसा दे। वो पुराना हीरो नहीं है, वो मन अभी के हीरो है, करण खान, प्रकाश अवस्थी, और ये मन नवा हीरो है, तो दोनों झन मतलब सब ला एक साथ आप मन घुसा दे, ओकर लिए का बोलना चाहू आप? जे बहुत झन के, सब झन के अपन अपन फैन फॉलोइंग है। जी, जी, बिल्कुल। तो सब झन के अपन दर्शक है। मैं चाहता हूँ सब झन बर सब झन फिल्म देखो। जी, जी। तो बहुत बहुत बधाई हो सर आप। धन्यवाद भाई, बहुत बहुत। बिल्कुल संगवारी हो, आप मन भी आओ एक बार फिल्म ला देखो, महूं दिलवाला तहूं दिलवाली। वीडियो अगर अच्छी लगी तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर करो। मैं मिलता हूँ आप मन से अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।